अरे कौन वेद में लिख राखी सै, परक्रिया बहू बना दी। कौन वेद में लिख राखी सै, परक्रिया बहू बना दी। मैं चार वेदों का ज्ञाता हूँ। चार वेदों का? छह शास्त्रों का। अरे तो कुछ भी नहीं है। 19 उपनिषद जानता हूँ। हाँ। मेरी राणी बण। तू बैंगन भी नहीं जानता। आलू, टिंडे, टमाटर, मैं सारी चीज जानता हूँ। अच्छा। और वेदों का तो मैं ज्ञाता हूँ। हाँ, ज्ञाता है, ज्ञाता होके ऐसे काम कर रहा है, देख लो। एक स्त्री को छल से ठा के लाया एक स्त्री को। चार वेद का ज्ञाता हूँ, हाँ। बण लंका की महारानी। अरे कौन वेद में लिख राखी सै, परक्रिया बहू बना दी। कौन वेद में लिख राखी सै, परक्रिया बहू बना दी। सीते। मेरा नाम भी मत ले रावण, तेरे मुंह से मेरा नाम भी अच्छा नहीं लगता। पपीते, पपीते। अरे मैं प्रेम करता हूँ तेरे से। प्रेम? मुझे देख, मैं डिजर्व करता हूँ तेरे को। ओ, डिजर्व करता है। तू तो मेरे औरे धोरे भी नहीं करता डिजर्व। देख मेरी बात सुन। क्या? इस पूरी दुनिया में देख ले एक बार नजर फैला के। देख रही हूँ। मेरे ते बड़ा इस दुनिया में ना दूजा बलवान है। जो गैर वीर पे, जो गैर वीर पे नीत डिगावे, वो होता शैतान है। गैर वीर पे नीत डिगावे, वो होता शैतान है। चार वेद का मैं ज्ञाता हूँ ना, मुझसे बड़ा विद्वान है। है पढ़ी पढ़ाई, है पढ़ी पढ़ाई भूले अगर नहीं, माणस चरित्रवान है। पढ़ी पढ़ाई भूले अगर नहीं, माणस चरित्रवान है। ये प्रेम में तो भगवान बसे। हे प्रेम में तो भगवान बसे है, प्रेम में तो भगवान बसे है। तुझे पता है भगवान कहाँ है? कहाँ है? लोग कहते हैं मंदिर ना तोड़ो, मस्जिद ना तोड़ो। अच्छा। मंदिर में रब बसता है। मैं कहता हूँ दिल में रब बसता है, जहाँ प्यार होता है। अच्छा। प्रेम में तो भगवान बसे, ना चाहिए पेशकश ठुकरानी। प्रेम में अंधा, प्रेम में अंधा हो इज्जत की ना करनी चाहिए हानि। प्रेम में अंधा हो इज्जत की ना करनी चाहिए हानि। सीते, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा। मैं कितने प्यारे प्यारे गीत तुझे सुना रहा हूँ। वाह। मौसम देख कितना बढ़िया हो गया है। ये सब प्रेम का असर है, प्यार का असर है। ये सारे तेरे गीत जो तू जितने सुना रहा है, ये जितने तेरी प्रजा बैठी है, ये सारे लोग सुन रहे हैं कि देखिए हमारा राजा है रावण, कैसे एक स्त्री के पीछे पड़ा है, कैसे कैसे गीत गा रहा है। एक राजा होके ऐसे कर्म कर रहा, तुझे शर्म नहीं आ रही? अगर तू हाँ भर दे, अच्छा। तो इनको एक नई रानी मिल जाएगी। अच्छा। हाँ। रानी मिल जाएगी। अरे तू पंडित है, पंडित। अरे रावण, पंडित कहते सभी जातियों का सरदार। सरदार होता है। देख ले। अरे पूजनी होता है, पूजनी। तो पूज ले, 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 अरे तन्ने तो नाक कटा दी सारे बिरादरी की। मैं हर चीज में बढ़िया हूँ, ताकतवर भी हूँ, ज्ञानी भी हूँ। हाँ। मेरा चाल चलन भी बढ़िया, कदे न्यू मान रही हो? देख लो जी, चाल चलन इसके बढ़िया कहिए। हैं? कैसे, मतलब, शादीशुदा हो करके, इतने बालकों का बाप हो करके भी एक बात सुन, एक बात सुन। मन्ने तेरे आंगली भी नहीं लाई इब ताईं। तू लगा के देख, तू भस्म हो जाएगा। तुझे सराप मिला, सराप। तू कैसे लगा लेगा बिना इजाजत के मेरे? एक काम कर, एक बार तू इजाजत दे। अच्छा। मैं तुझे मंदोदरी से भी ऊपर रखूंगा, पटरानी बना के। अरे मंदोदरी, उसने देख ली बेचारी, कितना प्यार करे तेरे ते। दिन रात अभी भी रो रही है पड़ी पड़ी कि देख मेरा खसम के के लक्षण कर रहा है। इस लायक हूँ मैं? इस लायक। मेरे में कमी बता। कमी? मेरा चाल चलन भी अच्छा है। चाल चलन भी अच्छा है। ब्राह्मण हूँ मैं राजा। दोनों प्रणाली, दोनों प्रणाली पे फट्टा लावे, खुले नरक का दरवाजा। दोनों प्रणाली पे फट्टा लावे, खुले नरक का दरवाजा। किसे की मन्ने ना दूध पिलाया, जो लड़े सामने आजा। अहंकार है दुश्मन नर का, खुद ही खुद को खा जा। अहंकार है दुश्मन नर का, खुद ही खुद को खा जा। औरत होके एक लुगाई की जात घणी बोल रही है। अच्छा। है के तू मेरे आगे? क्या हूँ? मैं तो मोरी की ईंट चुबारे से ढाने वाला हूँ। मैं तो तेरा सम्मान कर रहा हूँ। अच्छा। और तू मेरे को ज्ञान बताती है। मैं पिया सकता हूँ। औरत होके, औरत होके, हाँ। औरत होके ज्ञान सिखावे। औरत होके ज्ञान सिखावे। बोले तर तर बाणी। सरस्वती दिखे सरस्वती खुद ज्ञान की देवी, चढ़े मुनि ऋषि ज्ञानी। सरस्वती खुद ज्ञान की देवी। चढ़े ऋषि मुनि ज्ञानी। आखिरी बार कह रहा हूँ सीता। क्या? या तो रावण को पति बना ले। अच्छा। अन्यथा न्यू ही घुट घुट के मर जागी, तेरे वनवासी पति नहीं आने वाला। अरे वो जरूर आएंगे। हाँ। मेरे प्रभु राम मेरे पास जरूर आएंगे। और ये मेरा विश्वास नहीं, मेरा अटल विश्वास है। उनका ना तो हेलीकॉप्टर है, आ जाएंगे। मेरे धोरे तो हेलीकॉप्टर भी है। अरे रावण, पुष्पक विमान। अभी भी तुझे समझा रही हूँ, अभी भी टाइम है, वक्त है। मेरे प्रभु राम के चरणों में गिर जा, उनसे माफी मांग ले। आहा। हो सकता है तेरी जान भी बच जाए। चल नुमान। और ये तेरी लंका भी बच जाए। आहा। फिर ब्याह कर लेगी, मांग लूंगा माफी, ब्याह कर कैसा मूर्ख इंसान है। मतलब मेरे प्रभु राम से माफी मांग ले और मुझको वापस छोड़ दे, वापस। तेरा राम भी मेरे ते माफी मांगेगा जब भी नहीं छोड़ूं। अच्छा। हाँ। अभी जानता नहीं है मेरे राम को। तू मन्ने नहीं जानती। अरे मेरे पति को तू जानता नहीं है। है के कुछ, कुछ भी नहीं मेरे आगे। इसे तो कीड़े मकोड़े घणे हांडे हैं। मैं रावण हूँ, रावण। ए, रावण है ना तू। 1 लख पूत, 1.25 लख नाती है मेरे। हाँ। कर ले तू छाती चौड़ी, तुझे जितनी करनी है कर ले। हाँ। प्रभु राम को आने दे ना, तेरी छाती पे भाला मारे। प्रभु राम, प्रभु राम के करेंगे? खाने को दाने नहीं, भूखे हांडे हैं बना में। खाने को दाना नहीं, तू जानता नहीं है अभी वो कौन है। उसके घराले उसके कोन्या, बनवास में काढ दिया। अच्छा। मैं समझता हूँ तेरी कीमत क्या है। अच्छा। मैं जौहरी बनकर तेरी कीमत लगा रहा हूँ, पर तू समझ नहीं रही मेरी फीलिंग ने। अरे तू नहीं समझता, तू नहीं जानता मेरे प्रभु राम को। मैं कह रही हूँ अभी तू मान जा, छोड़ दे अपनी जिद और मेरे प्रभु राम के चरणों में गिर जा तू। उस बनवासी के साथ बनों में, बनवासी के साथ बनों में जिंदगानी न खोया करे। पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति की कुटी भी महल बराबर हुआ करे। पतिव्रता ने पति की कुटी भी महल बराबर हुआ करे। अरे तू बण मैना, मैं बण तोता, तू बण मैना, मैं बण तोता। तू बण मैं तेरा राम रूम कोना आवे। मेरे राम आएंगे। रावण आ रहा है। आएंगे। रावण, भूल जा राम को। अच्छा। हाँ, अब तो रावण आ गया। वो जरूर आएंगे। धन्यवाद भाई, धन्यवाद। मुझे विश्वास है मेरे प्रभु राम मुझसे बहुत प्यार करते हैं और मैं उनसे बहुत प्यार करती हूँ। मैं तेरे से करता हूँ। तू करता रहे, तेरा क्या है? देख मेरी बात सुन, अगर तू मेरे से शादी कर लेगी, इस पूरी लंका नगरी की मालकिन बना दूंगा। मालकिन? हाँ। अरे। और अगर नहीं करेगी तो तुझे यम के घाट उतार दूंगा। अरे रावण, तुझे पता नहीं है कि मैं अपना राजपाट छोड़ के तो पहले ही हांड रहे हैं। हमें जरूरत होती है तो हम अपने वहीं होते हैं। और तुझे पता भी नहीं कि शायद मैं बेटी भी किसकी हूँ। अरे मैं भी एक राजा की बेटी हूँ, कभी तू न्यू ए जाण रहा हो। तो राजा ए ब्याहवैगा तन्ने। और राजा की मैं ब्याही हूँ। देख मेरी बात सुन। हाँ। या तो मेरे से शादी कर आज, नहीं तो? नहीं तो मरने के लिए तैयार हो जा। मरने के लिए? मेरी नहीं तो राम की भी नहीं छोड़ूं तन्ने। इसका काल आ लिया जी, यो नहीं बचेगा भी, इसने कोई नहीं बचा सकता। इसकी बुद्धि कति भ्रष्ट हो ली। मैं अभी समझा रही हूँ रावण। प्यार में लोग पागल हो जाते हैं ना, आज तन्ने दिखाऊंगा पागल क्यूकर होया करे है। अच्छा। हाँ। तू तो मरेगा, लेकिन तू सारे जितना तेरा परिवार है उनने भी ले डूबेगा तू। मैं तेरे को एक तरीका बताता हूँ। तरीका बताएगा? तू एक काम कर, तेरा भरम टूट जाएगा, न्यू भी ना लोग कहेंगे कि रावण ने जबरदस्ती ब्याह करा। अच्छा। तन्ने मैं 1 महीने का टेम दूं। अच्छा। 1 महीने तक मौज ले मेरी अशोक वाटिका में। अगर तेरे धणी में ताकत हो जाएगी तो आके मेरे ते छुटा के ले जाएगा। और 1 महीने में ना आया, फिर तन्ने तेरे राम की कसम, तू ना छोड़ के मेरे बैठेगी। बोल। ठीक है, मुझे आपकी ये शर्त मंजूर है, लेकिन मेरा ये अटूट विश्वास है कि मेरे प्रभु राम 1 महीने से पहले पहले आएंगे। अब सुन। सुना। अगर 1 महीने में रामचंद्र आके सीता को छुटा के ले जाते रावण से, हाँ। तो जा दे दूंगा। अगर 1 महीने में नहीं आया तो तेरे को रावण से ब्याह करना पड़ेगा। और फिर अगर तू नाटी, फिर तन्ने मारूंगा जान ते। अच्छा। बोल। हो जाती है। ठीक है, कर ले तैयारी। हम 1 महीने, 1 महीने, 1 महीने, 1 महीने के बाद तन्ने यम के घाट पुचावे। प्रभु राम से, प्रभु राम से मांग ले माफी, जो जान खैर की चाहवे। प्रभु राम से मांग ले माफी, जो जान खैर की चाहवे। तेरा काल कुएं में, काल कुएं में लटक रहा, इंद्रजल छिड़का ल्यावे। जिस दिन राम लखन आवे रे, लंका में धूम मचावे। जिस दिन राम लखन आवे, लंका में धूम मचावे। धर्मपाल जिससे ज्ञान मिले। धर्मपाल जिससे ज्ञान मिले। चाहिए कथा सुनानी। मंजू कहे, हे रे मंजू कहे रामायण की कथा।